हमर छत्तीसगढ़ म दू झन कका बहुत ज्यादा फेमस हे। एक कका तो राजनीतिक म हे अउ दूसरा कका जेन हे तेन धनेश भाई के साथ म वीडियो बनाथे। मैं वही धनेश साहू जी के बारे म बात करत हौं, जो छत्तीसगढ़ म कॉमेडी करथे अउ कॉमेडी करके लोगन ला हंसाथे, गुदगुदाथे। ओकर साथ म एक झन कका रहिथे अउ कका ला भी आप मन बहुत ज्यादा मया दुलार दे हवव। तेन कका ह राजनीतिक वाले नेता की तरह बदल गे भाई, ठीक हे, काबर कि ओह गे रहिस हे नकटी गांव, अउ नकटी गांव म जो भी नेता मन के ऊपर म बात ला बोलत रहिस हवय जोश म, अब ओकर होश ह पूरी तरह से आइस हवय। एखर वजह से ओह अब माफी के हकदार हव कहिके माफी मांगत हे, वीडियो जारी करे हे। पर वीडियो म जेन माफी मांगत हे, तेन काबर मांगत हे, ये चीज ला आवा आप मन ला मैं बताना चाहत हव। आप सब झन वीडियो म बने रहव अउ साथ ही साथ भाई नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लुहू, फॉलो कर लुहू। मैं बात करत हव छत्तीसगढ़ के धनेश साहू जी के बारे म, अउ धनेश साहू जी के बारे में वजह से मोला बोले बर पड़त हे, काबर कि कका ह धनेश साहू जी के ही नाम से चलथे अउ कका के नाम से फेमस हवय। अउ कका के अगर असली नाम अगर हमन बात करबो तो वो हवय संगवारी हो बरसाती मानिकपुरी, एखर असली नाम हे, जो कका से फेमस हे हमर छत्तीसगढ़ म, जो कॉमेडी करथे धनेश भाई के साथ म। अउ बरसाती मानिकपुरी जी के अगर हमन कार्य के बात करबो हमन, त वन विभाग म एहा काम करथे, यानी कंपनी म। अउ एखर पता के अगर हमन बात करबो भाई, त पता हवय भिलाई सारंगढ़ के एहा रहइया हवय, कोई गांव वहां आसपास हवय तेहा के। अउ एखर वर्तमान पता के अगर हमन बात करबो, ते ह भाई उरकुरा म रहिथे एहा, अउ वहीं एहा नर्सरी म काम करथे वन विभाग के अंतर्गत। अउ एखर परिवार के अगर हमन बात करबो, त एखर दो झन लड़का लड़की, पत्नी अउ नाती पोता घलो हवय। अब आप मन ला मैं बताना चाहत हौं, ए ह नकटी गांव गे रहिस हवय। अभी जैसे कि आप सब झन ला पता हे, छत्तीसगढ़ म अभी बहुत ज्यादा बवाल माचे हे नकटी गांव के ऊपर, अउ ओ ह गे रहिस हे नकटी गांव, अउ नकटी गांव म जाके ह नेतागिरी झाड़े तैसे ह जैसे पाइस तैसे हो बोल दिस, अउ वहां के जो दुख तकलीफ ला एहा सही नहीं सकिस, एखर वजह से बोलिस। अब आप मन ला मैं बताना चाहत हौं, जो व्यक्ति देखइया ह जब दुख तकलीफ ला नहीं सही सकय, त मुंह से ऐसे भर्रस निकलत हे, तो वहां जो रहने वाला लोगन हे, तेन मन कतका दुख तकलीफ झेले होही, एला उही मन जानही। तो एखर बीच म भाई अभी फिलहाल एक वीडियो जारी करिस हवय, कोन ह, कका ह धनेश भाई के साथ वीडियो बनाथे तेन ह, अउ वहां जाके जो भी नेतागिरी टाइप बोलिस हवय, जो लोगन मन के घर टूटे हवय एखर वजह से, अउ नेता मन जो भी काम करे हे ओखर ऊपर, तो ओखर ऊपर एक वीडियो जारी करके ओह माफी मांगत हे। अउ माफी ये वजह से मांगत हे, काबर कि एह नर्सरी म काम करथे अउ एला कहीं न कहीं से एक तो दबाव पड़े होही, नहीं तो कोई न कोई दिमाग ह खुलिस होही एखर वजह से, ये मोर हिसाब से लगथे। तो आप मन ला मैं बताना चाहत हौं, जोन कका हवय, यानी बरसाती मानिकपुरी जी, जेन ह अभी वीडियो जारी करिस हवय, तेखर क्लिप वीडियो ला चला आप मन ला मैं दिखाना चाहत हौं। अउ कोई भी व्यक्ति ह भाई अभी जावत हवय नकटी गांव, त नकटी गांव म जाके अपन आप ला अच्छा साबित करे बर या फिर कोई लोगन मन अपन फेस वैल्यू बढ़ाए बर जावत हे, अब मतलब सब आदमी नहीं कहत हौं मैं हा, मगर कुछ लोगन मन जावत हे अउ जाए के बाद म ना वहाँ भर्रिस भर्रस जो भी बात बोलत हे अउ ओखर बाद म उमन अइसने माफी मांगत हे, मतलब जैसे कि कका मांगत। चलो आप मन ला ओखर कुछ क्लिप वीडियो हे ओला दिखाना चाहत हौं। अउ आप मन के का कहना हे कका के ऊपर जो नेता की तरह बदलत हे, एला जरूर कमेंट करके बताहू। अउ भाई ये जेन बदलिस हे त मोला अच्छा नहीं लगिस हे, आप मन ला कैसे लगिस हे एला जरूर कमेंट करे ला झन भुलाहू। अउ साथ ही साथ भाई वहाँ का का बात बोले हे तेन ल चलो देखाओ। जालिम सरकार तोला हाय लगी, हाय लगी गरीब मन के ऐसे करे हस त। अब मैं बार बार कहत हवं, त वोट मांगे अगर आबे त साड़ी पहिन लेबे, साड़ी अउ चूड़ी पहिन के आबे, काजर लगा के आबे, सिंदूर के टीका लगा के आबे तैं। मुर्दाबाद। मुर्दाबाद। एमन ले जिताबे, ए साले मन का का काम करथे भाजपा में, हैं? भाजपा सरकार हे। नहीं है चाचा, कोई काम नहीं है। कोई काम नहीं है। कोई काम नहीं। एमन साले मन अगर अइसने काम कर, वाह रे सरकार, विष्णुदेव साय, अउ धन्य विधायक कोन हे क्षेत्र के? अनुज शर्मा, अनुज शर्मा, अनुज शर्मा रे, हाँ। ओला जिताए का वजह से फिल्म में काम करथे हीरो के, गरीब मन के सहायता करथे, फिल्म में देखबे त। ए रियल में करे ना भाई, वो सहायता रियल में, हाँ, रियल में। तो आज हमन बात करबो नकटी गांव के संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं कल गे रहे हूँ नकटी गांव, वहाँ की स्थिति परिस्थिति ले देखते हुए मोर आंख में आंसू आ गए। यहाँ तक कि कुछ अपशब्द बोल डारे हूँ नेता मंत्री मन के बारे से, और यहाँ तक कि चूड़ी चाकी के बारे से भी कुछ बोल डारे हैं, तो ओकर नाम से मैं क्षमा मांगत हूँ। और दूसरी बात, कोई बीच में भीड़ से एक फेमस नेता के नाम हे, अचानक मोर ध्यान ओती भटक के वो नेता के नाम मोर मुंह में आ गए, तो ओकर बारे से कुछ भी बोल डारे हूँ। और मोला कोई पार्टी से लेना देना नहीं, पार्टी वाला मन से मैं क्षमा प्रार्थी हूँ। और लेन देन है तो मात्र वो गांव से लेन देन है, वो गांव के लिए मैं हमेशा खड़े हूँ और हमेशा मोर टीम खड़े है। धन्यवाद।